दारू पीला में कोनो फायदा नहीं थे। झगड़ा होई गांव नगर और साड़ू से। दारू पीला में कोनो फायदा नहीं थे। झगड़ा होई गांव नगर और साड़ू से। 2 मिनट में सारा नशा उतर जाई जब मेहरारू मारे लगी झाड़ू से। जो बोले ना खइबो मारे झाड़ू के राजा कदर ना करबो मेहरारू। तहार नथुनी छोट बा लेकिन लइका सन के दिल पर सवाल कइले बा। तहार नथुनी छोट बा लेकिन लइका सन के दिल पर सवाल कइले बा। औरी तहारा बारे में का बताई ए हमर करेजा। तहार आरा जिला के रेड लिपस्टिक पूरा सिवान जिला में बवाल कइले बा। सिवान जिला में फहिलल बारे नाम भरोसा मत कर करेजा। हमारा बारे में तो सबे भाला बुरा कही। है दिलवा तोहरे हो आ तोहरे रही। ओए कही गो दिल बाबे सीना के भीतरिया उहो दिल लागल बा तोरे से।